हेलो दोस्तों, तो आटे में आयो तो घाटो, तो चक्की दई दी खराब, तो हूँ गयो तो डलनो लेवा, डलनो ले जाऊँ पाछो। रोटी बनाए, झारो करे, पछे पहले काई काम लागसा। तो रात आई थी री वावल, पछे मोरा दिया था वरा चावल। पछे रात 1:30 बजे री आई थी वावल। तो वावल हती री की अणूती। आंखे बीचे बूरे कोल रमण धूड़ दाणी धका। माथे में धूड़, तो मुझे चिल्लियो आंगो नहीं तो आटो ले जाऊं पाछो, झारो बीजो करे, पछे स्नान बीजो करा। पछे वाले कई काम बीजे लागा। काम तो अने एड़ो खास है कोनी, काम तो है जे घणे बियांड का बीजा घणा है। तो जियां बीजा है, किते आणो जाणो पड़े, नहीं जाऊँ तो ये बक कोनी। एड़ी बात है तो आटो ले जाऊँ पड़े पाछो, पछे टोकर बीजो बना सो जिते हूँ स्नान बीजो करीस तो चक्कर लगाया आसां के काल थोड़े घूमा जासां गाँव में। एड़ी बात है। थारा की हाल चाल है, म्याल जे हाल है, कथे मैं कोई ठीक हो, कमेंट में जरूर बताया।